সফল হও সফল হও সফল বসুন বসুন দাদা দাদা সবাই তো এলো না কহ দাদা मनता गामा श्याम सुजन सबको जुहार करछि आज हमर गान लगी उठे बड़ भारी खुशी दिन सब गाँववासी सहयोग थुन आई दिनो हमर गाँ थी ई निशा पैन बंद है ई निशा तमाखुल लगे बड़ भाभी घरे सब गाँ थी अशांति गंडगोल लगी रोचे गाँ मैंने अवटुआई होचन गाँ मन करू शांति ने डाक्तर और वैज्ञानिक मैंने कहउचन दिन को गुटे बीड़ी पीउथवार लोकर आस दिन को 6 मिनट कमी जाऊ और जेन मैंने मद पीउछन ताकर रकत थी अल्कोहल बेस 10 पीढ़ी तक रही हेले राम नाम थी जे निशा আছে এটা 21 पीढ़ी तक लागता तो भाई मैंने निजर भल लगे निजर छुआ पिला कर लाभ लगे निजर गार मंगल लगे ये निशा तमाकू के बंद करवार लगे सहयोग करवार के मुई आपण मन को अनुरोध कर आज ओडिशा सरकार भी ये तमाकू सफल गुटका उपरे निषेधाज्ञा जारी कर तो समस्ते मिलीमिशिक इस कार्यक्रम के सफल जनाजिन कथा कहिजे एकदम वाजिब कथा तो कहिजे फिर भी कहूछो जेते बेले गामा श्याम सुजन सबे तो इनो अछु हमें थोड़े भाभी देखु तो एडे सुंदर मनुष्य जीवन के बर्बाद करी नउची निशा डाको है नहीं निशा खावाटा बड़भारी महापाप है बोली करे गौतम बुद्ध भगवान कृष्ण महात्मा गांधी लेके महापुरुष माने कहूछ और गोटे कथा भाई माने जे भगवान रो सबुठान सुंदर और सारा सृष्टि नहीं हो आम मनुष्य कहीं बोले हमर बुद्धि विवेक अच्छे आम नुकसान फायदा काने जानी पारुछु आम भल असार काने जानी पारु कथा न अच्छे और गोटे कथा सबे जानी थिबो जे जहार आहार जनता तार विचार चिंता जहार आहार जनता तार विचार चिंता तो भाई माने हमें क्या करी से मत तमाकू निशा खामा और खराब विचार के निजर करमा तो आज जेते बेले इनो गाँव सबे अछु समग्र सहयोग ठानु चलो आई ठानु हमें प्रतिज्ञा करमा ये आई ठानु हमर निशा पैन सब जिनिस आई ठानु हमर गाँ लगी बंद मधुआल के भूली ने पारू दारू मधुआल के भूली ने पारू मदा पिए ब्रह्म ज्ञानी भंजा और नाम को केन जुगा कनो अमृत पीले देवता जे तो अमर रहे
ই কলি যুগে যে ই অমৃত পিবারে ভঞ্জা সিধা যে করি বয়ে কুঠে বসলা क्या बात है मामू रसोई जो बातें दिने उच्चो राती हो पात्री ने है तोते ये मामू ও ভঞ্জা মারমি हाँ मामू এ ভঞ্জা ই কুমার মালিগড়া ছেন আর কুমার গড়ে ঘোড়া ছিলে জনতা সব বুরবু হেন তারে ভঞ্জা তুই সাঙ্গে ছিলে বুঝলো তুই সাঙ্গে ছিলে हाँ বিপদ বুড়ো থিসি নব ये मामू ও मैं तो तीन छाड़े लोगों इंदिरा मुस्कान नहीं जान হ্যাঁ जा कुछ छड़ा छड़ा कौन চাটা চাটা কহনি हाँ এ ভঞ্জা তুই আর যে হবে নিবি নরে বা कितने रे मामू তোর আওয়াজ কে দিকে আওয়াজ টিকে কম কর নেহতরে ভঞ্জা জরিমানা আসর করুছু আমার গাঁর কথা ৬,০০০ পরে নেব আমরি না हमें भी जुर्माना का लगे मामू পুরা জমা ये जो देखी पहला बेलने হ্যাঁ ई कार के धर के स्लोगान देवो अमित तोर पोयारे पालिया धरी चल এ ভঞ্জা हाँ ই স্লোগান দেমা पूरा देमा পালিয়া ধরবো पूरा धर्मी পালিয়া ধরবো पालिया धर्मी हाँ হ্যাঁ पूरा धर के নিশা নিবারণ সফল হোক सफल हो আমার গান্ধী মদ গনি বন্ধ হোক बंद हो আম সিনা ভাগরা পিমা আম কাঁ দেখলি রে এ আমি চুকি নিলে देखो ये नूर ले लो বাহার রে আরে ये बुढ़ा छा ये भंजा और मामू কেন আনলু রে सीधे तो এটা পুরা হারে পুরা রড করিয়ে রে বুয়া এর মধ্যে আর কিছু নেই দিসবা खेल तो मामू পুরা সথে इतना बुढ़ा बरत के মহুল পুরা বল যে এক নম্বরীটা দেই যে কিনি রে হেটা जानतिया घर पे दांत देख चुका वो দেখ তো হে কথা নাই কহবু রে বঞ্জা হে মানে জেন্তাটা বলবু হেন্তাটা দেবি হেবু এ হেমানে পড়ব আমার গাঁথি মতও ছনব কেন্তা ফের মদ বিক্রি হো হেবু ଆମେ ହେଲେ ଦିନା ସାରି କମ୍ ଲାଗିଛୁ ଗାବୋ ହେ ଭଞ୍ଜା ଦେଖ ହେ ଗାଁ ଆମର ଗାଁର ଜାନବାର ଗୁଡ଼ାକ ମଦ ବନ୍ଦ କରୁଛନ୍ बिल पश्चिम दिए उजले भी मामू मौत ये बंद करे नहीं पारो ସେମାନେ ଇଂରେଜ ଶାସନ ଚଲେଇଛନ୍ ଗାବୋ ଆମର ଗାଁଥି ପାରବେ ସେମାନେ मुटे ने ଇ ଆମର ଗାଁର ଯାହା ବଡ଼ ବଡ଼ ଲୋକ ନି ଦେଖୁଛୁ
বাড়ি পড়বার লোক হ্যাঁ সব পাকের বুঝলো তুই কেমতি কথাকে ডরবুনি বুঝলো এ উঠ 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 কিছু বলে তোর মামু ছিলে তুই ডরবুনি বলবে মুখেলি মারি চাল পুরা পুরা পুরি হেবো ও আমার লাখো হ্যাঁ মোটর দেখি টঙ্কামা বুঝলো কি নি পুরা পুরি তো কামা এ জিনিসটা মদ বিক্রি হেবা আবার হেতি যদি করমা বললে বলমান দৌড়ুয়া আমি পুথুমা বলমান দৌড়ুয়া আমি পুথুমা এ মতের দিকে দিয়ে যে সব একলা ফিনিশ ওদের দেখলে পি মামু তুই তো জ্ঞান কিনেছ হ্যাঁ ये मन কেন মিলুছে কেন যে প্রেমীরে হ্যাঁ দেখুছু তো তুই মিললে বাঘ রাহা না তো সাপ রাহা হেবো ও जंजन लेके जुटेगा तो पियो जुओ और अमर लुक्कू भी तो हमको पियो पियो जुओ। ये बोंजा ये मदर महिमा केते अजे तुई जानिचु बुझलु बोंजा सुन हाँ, मामू। ঢুকে যদি বি পি জুড়ে বঞ্জা हाँ, বুঝলো মন্ত্রী হোক কি অফিসার তোর কথা আগ শুনবে आगो सुनबे পুরা পুরি এ বঞ্জা हाँ मामू আর গোটে কথা জানিছু कौन तो যদি বি ঢুকে পি করে গাঁ যাউছু বসতি हाँ, কন্ডাক্টর পয়সা भी नहीं मांगे पैसा नहीं लगे एक नंबर सीटे हाजर हेबो আর গুটে কথা জানিছু এ বঞ্জা हाँ কি মদন লাগি পড়ব ভূতিয়া বি আগ পেবুরে পুরা পুরি আগ মদন বহুত মহিমারে বঞ্জা तुम गुना खोले भी মতুয়ালে ছাড়ো বলে ছাড়ো এ বঞ্জা জেনে দোষ করুছু কর বুঝলো अरे ये संगे दिला क्या डोल সভাপতি নিয়ে সকালু যদি ঢুকে পি নিছু মুই নি করে আগে আর নিয়ে মামু ভঞ্জা সসার পড়ে যাবো না তুমি দাদা তার বিচার থেকে করত যেন রকমের মানে কবিজন যে পুরা নিকহন এই ছাড়ো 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 কে বলে বসলো বাবা দোদানি কো বললে বস ছাড়ো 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 বুঝলো তোমার মহাদেব মরণর বাটটা মানে উসার পিসারে হেলে জীবার বাটটা সাকুরে কমকু তো জীবারটা পিতা লাগুছে বো
अरे निजे तो जहाँ होच निजर कुटुंब मान को भी बर्बाद कर सारे ना हमको लाज शरम नहीं ना भागवत पर लेखाई जे आपना हस्ते जीवा छेदी के अच्छी तार प्रतिवादी हम तुम्हें निगले कहार गाना जीवा के जेन शास्ति पेवार कथा पेबो हो इतना को बुझे करे किसी यार लाभ नहीं इतना को बुझे करे यार किसी लाभ नहीं ना अठो कोनो इमाने गाँ तक विभ्राट कर चली छ अच्छा भाई गाँ मारी ना तो सबे अच्छा सबे देखुचन जानुचन सुनुचन केंता कर्मा कहता इमान को ईमान को कठोर शास्ति देवा चाहिए एटा फिर पचरा सके दादा हमें तो गाँव निशा पेन बंद करथिला हेले माने केते धरी को आर कोले न गाँ के परीक्षा मानत्या करी को होई इता को बरकस शास्ति देवा चाहिए है कि नहीं छोड़ा जाए ओतिनो ने बात इने तो गाँव मार सबे अछन का भाई सबे देखुचन जानुचन सुनुचन गार नियम के भाई जन दिन का नहीं माने इमन को कठोर शास्ति मिलवार चाहिए कठोर शास्ति मिलवार चाहिए इमन को अच्छा भाई सुना तो ठीक कले कले बसु जे दादा इथिर बाउदे कई काने कहू काने कहमे दादा तो मतामत मु जानवा लगी चाहू जेंडा तो सबे गाँव में कहू जा और मुई काना अलगा कथा कहमे तथापि तोते किसी कहबार पड़बा ना जदि इन सबे जमा हिच सुनबो बेले मुई मोर मतामत कहती दादा हेले गुटे कथा मोर मतामत के मुई छोटे कथानी रुदे कहती कथानी रुदे कहबो दादा जदि सुनबो गुटे कथानी रुदे कहमे जह समय भी नहीं ने कम समय भीतर मोर मतामत के कथानी रुदे कहमे सुनबो तबे तो सुनो तो काना हिचे थरे गुटे राजे असुर गुटे थिला हाँ गुटे असुर कितने केते डरनिया असुर और से असुर टाक कंचा मनुष्य मन को गुटा गुटा खाई नौला दिनकर कथा काना हिचे असुर टाक भोके अच्छे इस समय के गुटे लोग के से बाटू जाऊ थे असुर सीधा से लोग ऊपर झपई हेला हेले असुर तो तर्की नहीं पड़ला से लोग का थिला गुटे छत्मा पे से ब्रह्मर्षि और से बाबा पे से असुर का मुंड ऊपर के उठी गला और जाजरमा नहीं करे से असुर के नहीं ब्रह्मर्षि तुम मुझे अभिशाप नहीं दे मुझे माफ कर दे खबरदार मनुष्य असुर दूर लगी रहे हाकार छोड़ जाऊँ लोग त्राही त्राही डाकुचन शेषे तो ललस्तिया आए फिर मोर ऊपर फिर कहू तू अभिशाप ना दे नाई समाज मंगल करवाटा मोर कर्तव्य है मुई जदि तोर फल देखी देखी आंख मुझी नेमी बोले मते पाप लगवा तो ई राज के बहुतावर लगी मोर अभिशाप तते भुगवा के पड़वा नहीं बाबा हमें तोर दोहारी नील रखबी तते फसन ने करे हेले आई दिन थान तू इनु सिनु भूली ना पारू तोर आगली आड़े थिबार ई बंधर पेन देखुचु हे भितरे तू रहबू नहीं पैन भितरू बाहरले मरबू आर दिन को खुले मनुष्य नो हत्या खाई ना पारू इटा तते मोर अभिशाप है हां हां इटा तते मोर अभिशाप है इटा मोर अभिशाप है आदि आदि ये लोग कसला बाबर अभिशाप भी मूर्ति है आदि मोती चारी कुत्ती अन्हा कुछ मोते मोते बरोबर नु का सत्य रहा के पड़वा
সুরগর ভিতর রহমাকে পড়বা कहमी महाराज घर बुढ़ी पे नाठे আমার বিলে করতে ইছে ওষুধ করতে মা মই কেন ঘাটের পেন পিছি রে মা লোকাগুলো সব ঠানো সান ওষুধ তো হাত হাত করি সয়ে হাত अरे मालू कालू अरे असुर बाप दे काना खबर इंजे महाराज आवे भूली करी कह মা করে ভয়ে মা জলদি করে মা অনে হজু এ মা গো চেষ্টা হচ্ছে যে আসু এ মা কেনটা আছে রে আইপি অসুর নহে সিধা কাগো এ মা গো কি সমাচার দা গো কাটে না বাহা এ মা কারে के मारे सुनी करी तो मोर पिले पैन है बोलानो रोज ओषुध तक मोर दरबार के लिए आसे तो মহারাজ ओहो মানব সর্বস্তি হচ্ছে পানির সুরপুর মহারাজ খাবারকে নাই ভাই महामंत्री महाराज ये माँ कह भी पौधा रे मोर रात के महाराज मानव सरोवर जेने आज কোনো নেতার ঝকি মারছি हाँ तो ওরা নেতার ফটিক দিশুছি যে ভিতরে ফুটি দিবার প্রথম ফুল কহে ফুল লুভানি দিছে সে উপরে নানা কিসমর ছড়ে জিরগুড় ঘুরি বুড়ি গঙ্গা নয় লেখে মানুষ সর্বর প্যানকে পবিত্র বলি করে দেশ বিদেশ নু
गुड़ केते आसन ये माहे तिलक तमो राजा केते नाचे रे ये माहिनो जाते कहता है रे मंत्री काण हवा महाराज से सरोवर भितरे तो रहुचे असुर हे सरोवर के और केहनी लोग पाके नहीं जानना हमर राजर ना बुड़ी जीवा महाराज हमर राजर ना बुड़ी जीवा राजने तो रजारी मोर कल गुरु में जाउछे मा देखसी नी पावलम भितिया सरे असुर संगे मिशी जीवी और जानन कर जनता हलम मोर कहीं जीवा और मंत्री को नहीं थी ना महाराज मंत्री काण भाबु छ ये मा काहे के भाव मेरे जनता कर मगा बोले करे भाबू छे ए मंत्री महाराज ये मा उपे चकर कोरगा महाराज मंत्री मुड़ के बुद्धि ते ढोकी छे ये मा जल्दी कला को रे ओ कहो जल्दी कला को बोलছিলা महाराज हमर राजर सब अरे डिंगरा पीटे देमा जे हे मनो सर्वर पाके केहनी परजार नहीं जीवे एनु बड़ेटे साइन बोर्ड टानी नमा देश विदेश नु से पाके और के नहीं आबे केहनी लोग नहीं आले पशुर तार ये मामर मंत्री केते बुझी हो जेबे ये मा बोले बुझा दे रे मा छुटा हेले भी बोले बुझा दे ये मंत्री मारा बाबू तक तो सोई नहीं पड़ रे मा तेरे मत छुड़ा दे ए कालू ए मा सब कुति मोर राजा डिंगरा पिटेनियो हे मानव सरोवर के की है नहीं जीवे ना तेथरा देखमी केंता चुर बापर पो 10 मसिया आए रे कोई खिया के रे भी पेशार वालों में तेल भर्ती ने भी देखी तीन भोकड़े करी फुटी ने भी अरे नुआ कुला तीन फटको पछी के असुर आसी छे जगराज के असुर आसी छे मुरकुटी खाऊ छे खोचा मनुष्य के मुरकुटी खाऊ छे खोचा मनुष्य के पानीर भितरे मजा मारू छे जगराज के असुर आसी छे जगराज के असुर आसी छे मारी देऊ अच्छे मनुष पानिया के पुरुष भितरे लुकी रही छे मारी देऊ अच्छे मनुष पानिया के पुरुष भितरे लुकी रही छे केते सुंदर मनुष पानी लेके अच्छे केते सुंदर मनुष पानी लेके अच्छे अमृति किसी देख जाऊ छे देख राज के असुर आसी छे राज के असुर आसी छे मुरकुटी खाऊ छे कोचा मनुष्य के मुरकुटी खाऊ छे कोचा मनुष्य के पानी भितरे मजा मारू छे देख राज के असुर आसी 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 छे
ওরে বোকালো দেখ তো এ বো ভালু দেখ তো সুর ছে কারে অসুর মরি মানব না তো ভাবি নেব এটা অসুর বল ওরে হাতে ঘোড়া যেন বুড়ি মরুছ মায়াকর ছেল বলুছে ইনু প্যান কেতে রে একটা ব্যাডি অসুর নুয়ে ওয়ে রজা মন্ত্রী যেন হটি নৌছ তোর বল মে তাল লেড়িয়া বুট কাতে পারমা কেবো মায়াকর আছে দেখছে আর জন কে লপাসি যে তুই কহুছ বলি কহুছ বো না তো এতকা বছরে হেলানো ক্যান্সেল হতো আর কিনতে করে মানস সরোরাট কে দেব অসুর কেন ছি বাবু মরি করি বেতুরো ফেজি মান বল রোজা কোনা গিস প্যান কোনা জেন্তা নেবু হেন্তা দিবা সুর নাই দিসবার সুর কাহি গলা অসুর নাই দিসবা অসুর মরি যাইথিবা অসুর নাই দিছিবা অসুর মরিগলা অসুর নেই দিসবা অসুর মরি গলা অসুর নাই দিছিবা অসুর মরিগলা অসুর নাই দিছিবা অসুর মরিগলা মহারাজ মহারাজ এটা তো সে মানুষ সরবরে ওষুধ তো নেই দিসবার মহারাজ নিশ্চয় মরি যাইবা হ্যাঁ হ্যাঁ নিশ্চয় মরি যাইবা এ মা সতে কে এ পিছালু মন্ত্রী এ মা বামন ডকারে লগন পাগন দেখা আমার এ বনকে ফের প্রতিষ্ঠা করমা রোজা গজা বজামা নাচ কীর্তন করমা কহা কাহা গাইবে পালা আইবে ফের গেছে মোর সাগর হজুর আমার রাজা ডিংরা পিটে দেবো কানা পাবো কি শুনো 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 আমার রাকে যান অসুর আসিছিলা সে অসুর মরিগলা রজার হুকুম ফের বন বিহা হবা হো শুনো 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 আমার রাজকে যেন সুর আসিতিলা সে সুর মরিগলা রোজার হুকুম ফের বন বিয়া হবা ওই নাই মরিলে রোজা ওই মাটি
চকটকে করবার যে পড়বা তোমাকে দম ধরবার যে পড়বা মহারাজ তুমি যদি এন্তা হো আমি বহুত খরচা চিন্তা করব মহারাজ এ মা গো অসুর তো কত কত হচ্ছে রে মা অসুর মনে ভাববো যে রে পরীক্ষা একটা 13 দিন আসবো তার কম কম করে রে পরীক্ষা যে উৎপাদ হচ্ছে যে জানো না আমি তো রাজার ভিড়া তুলেছিলাম মহারাজ আরে এ আসু এ তুই খানা খাইলু কালু যে বাঁচিছু মুই তো মোরি দেশের রাজা আজ্ঞা করিথিনি যে মানব সরোবরকে কিহে নেই যাবে বলি করি ফের কিয়ে গলা রে স্যার এতে দম জনা নেন তাহাকে ই বিলেই বলে মাই রেজাল্ট পরাক্রম শয়তান শয়তান কেন থিতি তো মেনে দা এ মা কেন থিতি রে শয়তান পুরু থেকে রে এ মা তো আর চিন্তা করবার কে মুনা ফলে সেটা করবার কি আর মোর সে শয়তানি পালে পড়ি করি তোর রাজু ফি দিন গুটে গুটে মনোজ সাউছাও और सेमोन को खेई करी मुई बाची है ए राजा ओते गुगली ने होरे राजा मुई नहीं मरी ई नहीं मरे पहला तो को पिटिया पर जाओ को संभला मुई नहीं मरी कि नहीं मरे कोई नहीं मरे कि नहीं मरे नहीं मरे कि नहीं সেদিন অসুর জনতা বন ভিতরে ଥିଲା আজ অসুর হেতা আমার মন ভিতরে আছে সেদিন অসুর মানস সরোবর ভিতরে ଥିଲା আজ অসুর আমার মনর সরোবর ভিতরে আছে ভাই মানে সেদিন অসুর জনতা কচা মনুষ্য মানকু গোটা গোটা খাই নৌଥିଲା আজ অসুর হেতা আমার মনুষ্য বনকে খাই একা কথা না ହେଲେ ସତ କଥା କହିଛୁ ସନାତନ দাদা ଆଉ ଗୋଟେ କଥା ହେଲେ କାଣା ଭାବଛି ସେ ମନୁଷ୍ୟ ନିଜକେ ନିଜେ ପାଶରି ନେସି ନିଜେ ଇ ସଂସାରର ସିଧାଏ ବୋଲି କରି ହିସା ଅହଙ୍କାରର ପାହାଡ଼ ମେଲଛି ସବୁ କତି ଲଲସ୍ତିଆ ପଣ୍ଟେ ଫैली ଯାଇସି আর সে হিসা অহংকার ললস্তিয়া পন ভিতরু আমার সেন মূল হেসি শয়তানি শক্তি হ্যাঁ হ্যাঁ সেন মূল হেসি শয়তানি শক্তি ତୁ ଏକଦମ ସତ କଥା କହିଛୁ দাদা ହେ ଶୈତାନୀ ଶକ୍ତି ପାଲେ ଆମେ ସଭେ ପଡ଼ିଛୁ ଯାହାକରି ଏ ମହାଦେବ ଆଉ ଦୋନାର ଉଠୁଟେ ହେଇଯାଉଛି ହଁ ଦାଦା ଏମାନେ ବନା ଲହତିନ ବନେଇ କରି ଫସି ଯାଇଛ মোর ভুল হয়েছে মতে মাফ করে দিও গামা মতে মাফ করে দিও শয়তান আগে অসুর বিবরা কি আসুছে মতে মাফ করে দিও গামা মতে মাফ করে দিও হাদি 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 শয়তান মার দিল মন রোজ হাদি মুভি দেখি পারছে দেখুছ দেখুছ ভাই মানে জনতা বেসুরিয়া কথা কହୁଛন যে
ইতাকর বুদ্ধি পরে শয়তান হচ্ছে ইমানা দেখি মানে দেখি পারলে আমি দেখি পারতাম ইতাকর দিব্য দৃষ্টি আছে তো নাই নাই এটা কর শয়তান কাহিনী নো নাই ন আর ভাই মানে শয়তান কাহিনী নো নাই ন আর শয়তান সবু ন আছে শয়তান শয়তান খালি আঁখি নাই দিছে শয়তান শয়তান খালি আঁখি নাই দিছে আমি বি যদি শয়তানকে দেখমা আমি বি যদি সবে আমার এই বিবেক আঁখি দেখমা আমি বি দেখি পারমা সে শয়তানকে শয়তান সেদিন সহদেব মন্ত্রী কলকির যাবি দিন ঘট খুরাতিন বাঁধি দিলে ঢিল বাড়লে মই ধকে দিলে সরকার বগিচা দিন আদম ইবকে পাপার ফল মই চুকে দিলে আল্লাহর বনালা পহলা মনুষ্যকে কহম গুণ মই তুলে দিলি শয়তান হ্যাঁ মই গুড়া বাঁধি দিলি রাবণ কংস দুর্যোধন রাহুর ভিতরে আর বিধিলি আমার কর্তব্যে বেনিত মুসলিনে সাদ্দাম হুসেন লেখা হকিয়া সম্রাট বীরাপ্পান বিন লাদেন আজমল কসাব লেগেন অক্রিয়া অক্রিয়া शैतान तू मेरे पास के नहीं आ रे शैतान तू मेरे पास के नहीं आ नहीं शैतान तू नहीं आ तू नहीं आ मोर बुद्धि हो जाए चाली कुत्ते और हाथ दिए नहीं शैतान तो कानूर माया चलती অত্যাচার করেছে কালা তালিকে ভাত মারি দিয়েছে রে লাত মারি দিয়েছে তুই কালে এটা করেছিল শৈতান তোর লাগি লুকর সঙ্গে গালি জগৎ शैतान आज मोर प्रोमी मत पीबार मुल कोलानो रे शैतान Articana o çayı ne bu ne? Articana o çayı ne bu? Seman. Baba, bunu dönse. Mi burada yiyeceğim. Mi pembe Benar bekal beli. Udah jadi Ah
मोर जुआन छे के ये घर देखे और काना छे ले बड़े शैतान काना छे नबू महादेव पैन पलाई वाले हमें भूल चुटसु है शैतानर जाले पड़ी करी बुद्धिभ्रष्ट पागलपन लड़ाई झगड़ा बेमार सेमार अत्याचार अन्य थीन उठे उजेर है यूचे अमर ससर गामन को शांति नहीं नो गामन को शांति नहीं नो बाघुआ बाघे मरसी और सापुआ सापे मरसी गा बाबू तुम्हें माने भी ए बाघ सांप लेके ए शैतान थानो दूरे होगा पिले अरे मुई मोरी बोले इस संसार चल भागे आसो नहीं शैतान आसो ओए पासिया ओए पासिया चलो भाई मैंने उठे पड़ो चलो भाई मैंने उठे पड़ो मन भितरे लुकी थिबार शक्ति के बाहर करवा से मन भितरे लुकी थिबार साधु मन के साधु शक्ति के चलो भाई मैंने उठे पड़ो कारण भाई मैंने काम गुटे आकाशे थिसी जॉन और बेल तो फात हुचे दिन और रात गुटे समुद्र भीतर थिसी गुटे सागर भीतर थिसी डट निया ऑक्टोपस और लुपलुपनिया समुका तो फात हुचे दम और लोभ हेंता हमारी गुटे मन भीतर थिसी हमारी गुटे मन भीतर थिसी तो दा कामनार भोग और तुलसीर पर छापड़ तफात का हुचे विवेक और मन अटू कोनो लड़ाई चलीचे अमर मन और अमर विवेक भीतरे मन तो चाहसी मुई एटा करती सेटा करती हेले तो मन जेते बेला जीती जासी अभ्यास हमको काबू करी नेसी और जेते बेले विवेक जीती जीवा विवेक जीती जीवा सेते बेले हमें अभ्यास के मारी परमा आज ये मन अरे ये विवेक रो आज ये दुई छकिनो हमें क्या ही चूं आज ये मन अरे ये विवेक रो दुई बोटिया बाट नो है हमें क्या अर्जुन भिदिले महाभारत युद्ध नो एंता दुई बोटिया नोटिया हैतिला भाबुथिला काने करबा काने आज भी अमर चतुर्बार समय आए मन के बदलावर समय आए मन के बदलावर समय आए मन के बदलावर समय आए के बदलावर समय हमें मनुष्य निजे तैयार करिदिबा नक्शा रूपरे ठाड़ी करी निजे निज के विश्व विजय बोली को गासु हेले ई मन भितरे लुकितिबा मुकार अहंकार लोभ की पाप के केबे हरे नहीं पारू तो
एच भी हमको गुटे बात बात छोड़ के पड़वा खाली नियम बनेले जे गां चली जीवा इटा नुरे तमे तमे जहा करू छ हेले हेले तमर होरत भितर मते बाहर ने करो कौन है बाबू আমার বন্যা নুকসান হলানো তুই আর ইনু ইয়ার के नहीं पारू हमको सथल बटे ही जीवन के पड़वा हाँ गामा मोर भूल ही मनुष्य मरीगले जनता तुई बटिया बाटनो खना कुला छड़ी नेसो और डाकते देसो रे जीवन अछु बेले फिरिया ना तो सीधा नहीं कर मसान को दाना पुड़े नेसो तो आज भाई माने आज कामा आज इस शैतान रो जुए में जली पर मरी जीवन अगलिनो आज इटा अमर आज दुई बोटिया बाटनो आज इटा अमर श्रेष्ठ आका है हाँ हाँ आज दुई बोटिया बाटनो आज अमर इटा श्रेष्ठ आका है मनुष्यपन जो न चलबो के सत बट के फिरे आबो जो न चलबो के सत बट के फिरे आबो हाँ हाँ जो न चलबो के सत बट के फिरे आबो फिरे आवा गामा आगे समय फिरे आवा अरे शैतान की सामने दिना लगे मारे चलो भाई शैतान के हमें सबे समान मनुष्य फल को सम्यार्था से समकिरीर भूल है हेले दादा से बोला कथा के और इतने पर किसी लाभ लेना परमा बोले अमर मुकार अमर गौरव अमर हिस्सा अमर अहंकार के मारी नो और अमर भाव फिर से सांसे आहलाद के है आकाश नु मैक तक पहुंचे नो भाई मने कामा परमा हाँ मनुष्यपन के खाई कर जन बाची थिलो आओ नहीं पारो ए जब अवश्य सिखलु जे खाली नियम कानून बने नेले जे सब कथा ही निबा इठा दोइसे तो संगे अमर मन के बदलावर के पड़वा निजर विवेक के बदलावर के पड़वा निजर पुरुष के बदलावर के पड़वा निजर पुरुष के बदलावर के पड़वा जीवन भरसा अरे भाई जीवन भरसा दुई पटिया देखी करी पका पहा जीवन भरसा दुई पटिया देखी करी पका पहा